रहनदार सुनर लैकिन के निरख निरख ठुकरवली आ भौजी बेटा तबे बिहली मोट रकम जब पवली। आ ऊ का जानत रहली कि ऐसन का बेकत मिली, एक आँख से पटना ताकि एक आँख से दिल्ली। आ चली कपारे तेल जाति के ऐठत ऊ महकौआ, ओकर सूरत गजबे भभकी शर्महे सन कौआ। आ हाँ तो भौजी पा गईली साँचो पतोही खानदानी, आ साँच कहीं तो बहू लगेले चुरैलियन के नानी। आ थरिया भर के भात पसन से दुइये कवर बनावे, आ मुँह में कवर रहे तो बहू इल्लू इल्लू गावे। काने ईयरफोन लगा के सुने दिनों भर गाना, कहे मर्द से मिस्टर थोड़ा मेरा पाँव दबाना। पहिल दिन भात बनौलस दाल बनौलस फीका, आ ओसे भौजी पूछ देली कि भाला बनलवाई का। किचकिचाई कहलस पतोही कैलू दहेज कम नाही, आ कवना मुँह से चाहेलू पकवान बिना का चाही। भौजी का जानत रहली डटला पर दे दी गारी, मारे अगर परबियो के तो पखुरे साफ उखारी। कहलस कबो सासु से ऊ की पतोहिया सासु से, कहलस कबो सासु से ऊ की खींच द हमरो साड़ी। आई का जानली ना खींचब तो पटक पटक के मारी। पहले भौजी लाधवा रहली अब फरहर लागेली, आ जैसे होखे बिरनी कटले हो तरिया भागेली। आ कूद कूद अब ई पतोही के सगरो टहल बजावेली, अवधू असली फल दहेज लहला के भौजी पावेली।